Dear students, हाणे डिस्कस कयूं था properties of radioactive rays. Radioactive rays जा properties. Radioactive rays कहिड़ा आहिनि? अल्फा, बीटा ऐं गामा. अल्फा, बीटा ऐं गामा छा आहिनि? इहे radioactive rays आहिनि. जंहिंमें पहिरियां आहे अल्फा रे. हीअ अल्फा जी निशानी आहे. हे 2 इन जो एटॉमिक नंबर आहे, 4 एटॉमिक मास आहे. यादि कंदो त अल्फा ते 2 पॉजिटिव माना डबल पॉजिटिव चार्ज आहे. हाणे पढ़ूंसि था. अल्फा रेज आर फास्ट मूविंग हीलियम न्यूक्लियस. यादि कंदो त अल्फा रेज छा आहिनि? अल्फा रेज हिकिड़ा फास्ट मूविंग हीलियम न्यूक्लियस आहिनि. कैरीज डबल पॉजिटिव चार्ज. अल्फा ते डबल पॉजिटिव चार्ज आहे, मतिलबु 2 पॉजिटिव चार्ज आहे. अल्फा रेज कैन ट्रेवल इन एयर 1 to 2 सेंटीमीटर. अल्फा रेज एयर में हवा में 1 खां 2 सेंटीमीटर ताईं ट्रेवल करे सघनि था. हैव हाई आयोनाइजेशन पावर, लो पेनिट्रेशन पावर. अल्फा रेज जो आयोनाइजेशन पावर हाई हूंदो आहे, पर जेको पेनिट्रेशन पावर आहे उहो यादि कंदो इन्हनि जो लो हूंदो आहे. हाणे असां अचूं था बीटा रेज जे तरफ़. बीटा जी निशानी आहे ऐं उन ते -1 -1 उन ते चार्ज आहे. बीटा रेज छा आहिनि? बीटा रेज आर फास्ट मूविंग इलेक्ट्रॉन्स. यादि कंदो त बीटा रेज फास्ट मूविंग इलेक्ट्रॉन्स आहिनि. इलेक्ट्रॉन ते बि नेगेटिव चार्ज आहे, बीटा ते बि नेगेटिव चार्ज आहे. कैरीज नेगेटिव चार्ज. बीटा रेज ते नेगेटिव चार्ज आहे. ट्रेवल 1 to 2 मीटर्स इन एयर. बीटा रेज एयर में यादि कंदो 1 to 2 सेंटीमीटर्स ताईं 1 to 2 मीटर्स ताईं ट्रेवल करे सघनि था. उनखां पोइ असां वटि गामा रेज आहिनि. गामा रेज आर शॉर्ट इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स. गामा जेके रेज आहिनि उहे वेव्स आहिनि, शॉर्ट इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स आहिनि. कैन पेनिट्रेट 15 to 20 सेंटीमीटर ऑफ लीड. गामा रेज में एबिलिटी आहे त उहा लीड 15 खां 20 सेंटीमीटर थुली हुजे त उन मां क्रॉस करे वेंदा आहिनि. यादि कंदो इहो एंट्री में उमूमन बार बार ईंदो आहे. गामा रेज ते हिकु त 0 चार्ज आहे, का बि चार्ज नाहे. गामा रेज हैव हाई पेनिट्रेशन पावर. गामा रेज जो पेनिट्रेशन पावर हाई आहे. लो आयोनाइजेशन पावर, उनजो आयोनाइजेशन पावर लो आहे. एंट्री टेस्ट में उमूमन पुछो वेंदो आहे त विच वन ऑफ द फॉलोइंग हैव हाई पेनिट्रेशन पावर. हाई पेनिट्रेशन पावर कंहिंजो आहे? यादि कंदो त हाई पेनिट्रेशन पावर गामा रेज जो आहे. अगर आयनाइजेशन चयो वञे त आयनाइजेशन पावर अल्फा रेज जो हाई थींदो. गामा रेज कैरीज नो चार्ज, दे आर न्यूट्रल. गामा रेज ते का बि चार्ज नाहे ऐं गामा जेको आहे 0 चार्ज, माना ते का बि चार्ज नाहे. गामा रेज न्यूट्रल आहिनि. हाणे थोरो हिन जो ओवरव्यू रखूं था. अल्फा रेज पार्टिकल आहिनि, बीटा बि पार्टिकल आहे, पर गामा पार्टिकल न आहिनि. गामा वेव्स आहिनि, शॉर्ट इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स आहिनि. यादि कंदो त अल्फा ऐं बीटा ॿई पार्टिकल आहिनि, पर गामा उन्हनि जे बरअक्स वेव्स आहे. अल्फा छा आहे? अल्फा हीलियम न्यूक्लियस आहे. बीटा छा आहे? बीटा फास्ट मूविंग इलेक्ट्रॉन्स आहिनि. गामा छा आहे? गामा हिकिड़ा इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स आहिनि. इन्हनि मां जेको पेनिट्रेशन पावर यादि कंदो, पेनिट्रेशन पावर जेको हाई आहे, इहा अहम पॉइंट आहे, अव्हांखे यादि करणो हूंदो त उहो गामा रेज जो आहे. अल्फा ते 2 पॉजिटिव माना डबल पॉजिटिव चार्ज आहे. बीटा ते सिंगल नेगेटिव चार्ज आहे ऐं गामा ते 0 चार्ज आहे, नो चार्ज आहे. गामा इन्हनि मां न्यूट्रल आहे. इन खां पोइ थोरो असां अव्हांखे अल्फा रेज जे बारे में ॿुधायूं था त अल्फा रेज यादि कंदो त हीलियम न्यूक्लियस आहिनि. हाणे हीलियम जी निशानी असां अल्फा जे लाइ इस्तेमालु कंदा आहियूं. हीलियम, हीलियम जो एटॉमिक नंबर 2 आहे, मास नंबर 4 आहे. अल्फा जो बि एटॉमिक नंबर 2 आहे, मास नंबर 4 आहे, पर अल्फा सिर्फ़ु हीलियम न्यूक्लियस आहिनि. इन जो मतिलबु छा आहे त हिन में 2 प्रोटॉन आहिनि न्यूक्लियस में ऐं 2 इन में प्रोटॉन खां अलावा 2 इन में न्यूट्रॉन आहिनि. जेकॾहिं 2 इलेक्ट्रॉन ॾियां त हाणे हे थी वेंदो पूरो हीलियम जो एटम. अगर ये इलेक्ट्रॉन कढी छॾियूं त
त ही जेको बचंदो इहो वञी रहंदो हीलियम जो न्यूक्लियस। तो अल्फा रेस छा आहिनि? अल्फा रेस हीलियम जो न्यूक्लियस आहिनि। अल्फा रेस में 2 प्रोटॉन आहिनि ऐं 2 न्यूट्रॉन आहिनि, छाकाणि त न्यूक्लियस में इलेक्ट्रॉन नाहे थींदो। डियर स्टूडेंट्स, हाणे असां डिस्कस कयूं था रेडियो एक्टिविटी जंहिंखे डिस्कवर कयो हो हेनरी बेक्वेल। पहिरियों असां कयूं था उन डेफिनेशन जी तरफ़। Phenomena in which certain elements emit invisible radiations is called as radioactivity. अहिड़ो अमल, अहिड़ो प्रोसेस जंहिंमें एलिमेंट्स नज़र न ईंदड़ शुआ ख़ारिज कनि त उन फिनोमेना खे, उन अमल खे, उन प्रोसेस खे चइबो आहे त उहो रेडियो एक्टिविटी आहे। रेडियो एक्टिविटी जो मतिलबु आहे शुआनि जो, रेडिएशंस जो इमिट थियणु या ख़ारिज थियणु। रीड कयां तो दोबारा। फिनोमेना असां प्रोसेस खे चवंदा आहियूं इन विच जंहिंमें सर्टेन एलिमेंट्स इमिट उहे ख़ारिज कनि इनविजिबल रेडिएशंस। अहिड़ो प्रोसेस, अहिड़ो अमल जंहिंमें एलिमेंट्स नज़र न ईंदड़ शुआ ख़ारिज कनि, such phenomena is called as radioactivity। इन अमल खे चवंदा आहियूं त इहा रेडियो एक्टिविटी आहे। Elements having atomic number greater than 82 are natural radioactive elements। उहे एलिमेंट जिनजो एटॉमिक नंबर ग्रेटर देन 82 जो मतलब आहे त 82 खां वधीक हुजे, मतलब 83 84 50 82 खां ग्रेटर हुजे। 82 जो एटॉमिक नंबर आहे उहो लीड जो आहे। या असां चवंदा आहियूं एलिमेंट हैविंग एटॉमिक नंबर आफ्टर लीड। आफ्टर लीड जो मतलब लीड खां पोइ या ग्रेटर देन 82 जो या आफ्टर लीड जो ॻाल्हि साॻी हूंदी। एलिमेंट्स जिनजो एटॉमिक नंबर ग्रेटर देन 82 हुजे त उहे सभु जो सभु कुदरती रेडियो एक्टिव एलिमेंट्स हूंदा। रेडियो एक्टिव एलिमेंट असां उन्हनि एलिमेंट्स खे चवंदा आहियूं जेके खुद ब खुद शुआ ख़ारिज कनि। ऐं उहे एलिमेंट कहिड़ा हूंदा? उहे हूंदा जिनजो एटॉमिक नंबर 82 खां ग्रेटर हूंदे या उहे आफ्टर लीड या लीड खां बाद में हुजनि। यूरेनियम आफ्टर emission of alpha ray converted into thorium। याद करो त यूरेनियम अल्फा रे ख़ारिज करण खां पोइ कन्वर्ट थी वेंदी, तब्दील थी वेंदी आहे थोरियम में। यूरेनियम जो एटॉमिक नंबर 92 आहे, मास नंबर 238 आहे। थोरियम जो निशानी TH आहे, जो एटॉमिक नंबर 90 आहे ऐं मास नंबर 234 आहे। याद करो the uranium after emission of alpha ray is converted into which element? Uranium is converted into thorium। This emission will continue till end product lead is formed, which is stable। देखा alpha rays जी जेका emission आहे या मुस्तकिल तौर ते जारी रहंदी, कंटिन्यू रहंदी तेस ताईं जिस ताईं वञी end का प्रोडक्ट आया तो जेका end प्रोडक्ट आहे रेडियो एक्टिविटी जेका end प्रोडक्ट आहे उहा लीड छाकाणि उहो स्टेबल आहे। असां वरी समझायो कि यूरेनियम आहे U, एटॉमिक नंबर 92 आहे, मास नंबर 238 आहे। ये सर अल्फा आहे, याद करो अल्फा जो एटॉमिक नंबर 2 आहे ऐं मास नंबर 4 आहे। जॾहिं यूरेनियम अल्फा रे ख़ारिज कंदो जीअं एटॉमिक नंबर 2 आहे त यूरेनियम जो 2 टाइम्स एटॉमिक नंबर डिक्रीज थींदो, 92 मां थी वेंदो 90। ऐं जॾहिं अल्फा ख़ारिज कंदो त जेको जो मास नंबर आहे 238 वो 4 टाइम्स 4 डिक्रीज थींदो, 238 मां थी वेंदो 234। छाकाणि त अल्फा जो एटॉमिक नंबर 2 आहे ऐं मास नंबर 4 आहे। एटॉमिक नंबर 2 दफ़ा डिक्रीज थींदो ऐं मास नंबर 4 दफ़ा डिक्रीज थी वेंदो। उन खां पोइ जेका अहम पॉइंट आहे उहा इहा आहे त पेरी क्यूरी एंड मेरी क्यूरी डिस्कवर्ड रेडियम। याद करो त मैडम पेरी क्यूरी ऐं मैडम मेरी क्यूरी जिन एलिमेंट खे दरियाफ्त कयो उनजो नालो रेडियम आहे। इंट्री टेस्ट में पुछो वेंदो आहे कि बार-बार त रेडियम कंहिं दरियाफ्त कयो हो? जवाब हो पेरी क्यूरी या मेरी क्यूरी। या इहो पुछो वेंदो आहे त पेरी क्यूरी ऐं मैडम मेरी क्यूरी कहिड़ो एलिमेंट दरियाफ्त कयो हो? वो एलिमेंट याद करो वो आहे रेडियम जंहिंजो सिंबल आहे Ra। उन खां पोइ असां रेडियोएक्टिविटी जी ॿी डेफिनेशन लिखी आहे, द emission of invisible rays
due to disintegration of nucleus is also called as radioactivity. Emission of invisible rays, माना invisible rays जो खारिज was due to the disintegration of nucleus जे टुटण जे करे नजर न ईंदड़ शुआन जो खारिज nucleus जे टुटण जे करे इन अमक खे चइबो आहे radioactivity. So dear student, radioactivity कुछ भी नहीं, it is the emission of invisible rays. जेके एलिमेंट ये रेज खारिज कंदा उनके असां रेडियोएक्टिव एलिमेंट्स चवंदा आहियूं. रेडियोएक्टिव एलिमेंट्स जो एटॉमिक नंबर याद कंदो ग्रेटर देन 82 थींदो आहे या चवंदा उहे आफ्टर लीड ईंदा आहिनि. यूरेनियम जॾहिं अल्फा रे खारिज कंदो त थोरियम में कन्वर्ट थी वेंदो ऐं इहो प्रोसेस कंटिन्यू रहंदो जेसिताईं वञी एंड का प्रोडक्ट आहे रेडियोएक्टिविटी जी लीड वञी ठहे. इन खां अलावा जेका हिन पॉइंट याद करणी आहे उहा मैडम मेरी क्यूरी ऐं पेरी क्यूरी जे बारे में आहे जिन रेडियम एलिमेंट दरियाफ़्त कयो हो. सो आई होप तव्हांखे कॉन्सेप्ट काफ़ी क्लियर थी चुको हूंदो. हाणे असां अचूं था प्रॉपर्टीज़ ऑफ रेडियोएक्टिव रेज़ जी तरफ़.